जय धरम। तो एम इन्ना मलगो पद्दा नू झंडा गाड़ी नना बरचकादम। इन्ना अच्छाई और बुराई ती मइय्याँ चोआर की नलख नन्तारा लगी। शुभ और अशुभ दोनों चीज ती मइय्याँ चोआर की नलख नन्तारा लगी। कि इन्ना सिसई, भरनो और मलगो आसपास नू एरदन कि नम्है धरम नलख ननू या सरना झंडा की जो गाड़ी रई आद बहुत ही कम रई। तो अगर नाम समय ईरनुम रओत, बेड़ा ईरनुम रओत, तो नम्है समाज ता आलारिन कोड़ना नू कई जनम लग्गो कालो। इन्ना मला पहले ती नम्है आलर धरम नलख नना लक्कर रअनर। लेकिन ई आसपास ईरकन ती लग्गी कि मतलब 0 ही परसेंट नू काम मंजकी रई। इन्ना लगातार प्रचार प्रसार नन्ते हुए एन कोशिश नना लक्कदन कि झंडा जादे से जादे नम्है कुँड़ुख़ भइयोर या सरना भइयोर रअनर होरमर गही चाली नू सरना झंडा ताघरना चाही। इन्ना चाला आयो झंडा के रूप नू प्रकट मना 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 नमा झंडा गही एख़ नू झंडा गही किय्या बरअर की बआ लगी और तेंगा लगी। तो आ माध्यम के अनुसार एम लगातार काम नना लक्कदम। इन्ना ई मइया जे रई, ई मइया गही एड़पा चाली नुम एम झंडा गड़ा लक्कदम। तो तोर अपना परिचय के बताओ मइया। तोर अपना परिचय के बताओ, का नाम हेको और कौन गाँव मन है, से बताओ। हमार बीरस मुनि, मलगो। हाँ, हाँ। मलगो बारतोली। तो का सोचले और तो झंडा गड़वाए कर विचार करले? का सोचब, जाने जीव के अच्छा रही कह के झंडा लेके। और जैसे पहले तो 4-5 साल, मतलब पूजा उजा करत रहिस, तो झंडा मने नहीं गड़ा है, तो काल नहीं गड़ात रहे? नहीं, तो मन कहत रहे, तोर पानी देवल के नहीं चाहिए, कहत रहे, हम नहीं, खाली खाली जान जीव के चलतावा जात रही, बस उतने करत रही। तो इस तरह से आज हम लोग पूजा पाठ प्रार्थना तो कर रहे हैं, हमारे अगुवाई बहुत ज़्यादा है, लेकिन सत्य का ज्ञान, पवित्रता के ज्ञान, अच्छाई का ज्ञान बहुत कम लोगों के पास में है। भ्रम फैलाने वाले, डर पैदा करने वाले, भूत और प्रेत का डर पैदा कर रहे हैं और अंदर में, हमारे अंदर में अंधविश्वास भर दिया जा रहा है। इसीलिए तमाम समाज के जितने भी नेतृत्वकर्ता, समाज के जितने भी जो काम कर रहे हैं धर्म के प्रति, सभी से हम यही कहना चाहेंगे कि हमारे समाज के एक एक लोगों को अच्छाई की राह, सच्चाई की राह, सत्य की राह और प्राकृतिक की राह और प्राकृतिक अनुसार स्वभाव बनाते हुए हमको जानना होगा कि सत्य क्या है, ये जगत क्या है, ये संसार क्या है, ये विश्व क्या है और किस तरह से हमें अन्य समाज और अपने धर्म को अन्य समाज की तरह हम लोग भी ऊंचाइयों तक ले चलेंगे। इसी का प्रयास और प्रचार प्रसार करते हुए आज मलगो में आए हुए हैं। हम लोग अभी बेहतरीन तरीका से सभी लोग मिल के अनादि प्रार्थना करेंगे। चलिए, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। तो सब आँख बंद कर लेवा। एखन हमने मलगो गाँव कर धरती में बिरसमनी उराँव कर घर आंगन में सरना झंडा कर जो शक्ति झंडा हो, से चीज कर हमने स्थापित करब। तो उकर से पहले हमने अनादि प्रार्थना, भजन, प्रवचन और ओकर बाद धरती पूजा होई के हमनी कर शक्ति झंडा के अंगना में स्थापित करब। तो सब एक बार धरती माय के प्रणाम करा, फिर हमनी आगे अनादि प्रार्थना शुरू करबे। जय धरम, जय धरम, जय धरम। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे सद्धर्मे, हे सद्धर्मे, निंग्है नामे नना गे निंगन्ती एम्है प्रार्थना रई। इन्ना दृश्यमनी उराँव, अनिता उराँव, मितेश उराँव, बबली उराँव, शीला उराँव, मुकेश उराँव, ईर गही एड़पा चाली नू एम प्रेम से होरमम हेद्दे गेच्छन ती मिलरअर की इन्ना निंग्है शक्ति झंडन गड़नन ती पहले अनादि, अनादि, अनादि निंग्है शक्तिशाली प्रार्थनन एम ननोम। एम्है प्रार्थनन मेनय और बिरसमनी उराँव गही एड़पा नू सुख शांति चिके। चाला आयो, चाला आयो, चाला आयो, सत धर्मेस, सत धर्मेस, सत धर्मेस, सत धर्मेस। जय सरना।